हेलो फ्रेंड, अपने लोग इनके बहुत बहुत स्वागत बा अपने के हमार अपन यूट्यूब चैनल पर। चलिए आज हमनी के 1K पुगला पर आज केक काटे के प्रोग्राम रख ले बनी सन। चलिए पहले भीतर चल के क्लब देखिए हमनी के प्लेटिनम फिटनेस क्लब। वेलकम बा। हेलो हेलो फ्रेंड, ये हमनी के प्लेटिनम क्लब में क्वेश्चन लगा था एक्सरसाइज करके बहुत अच्छा लगा था। क्लब किशन बात इसमें एकदम बढ़िया बा। ट्रेनर भी बहुत बढ़िया बा। जे खोज देनी सन ओगे हमनी के बाटे यहाँ फैसिलिटी सब से ही हमनी के 1K सब्सक्राइबर के केक। करे खातिर एने बेटे काटी करे खातिर एने बा। लो यहाँ कोई बड़ी शो करा कम से कम। क्वेश्चन लगा था क्लब में एकदम बढ़िया बा। क्वेश्चन बड़ा एकदम बढ़िया बारन। एक आदमी अभी बिजी बाड़न। सबसे निमन बॉडी इनके वहीं सबसे निमन बॉडी इनकरे बटे। 2-3 आदमी बालोग बहुत बेस्ट बॉडी बा। एक आदमी नहीं खन आइल, एक आदमी अभी शो कैल हुआ, एक आदमी अभी कर रहा बाड़न एक्सरसाइज। ये अब हम लिए हिसाब से युवा क्लब के ट्रेनर एंड ऑनर श्री मिथिलेश पटेल जी से दो शब्द बात कर लिया। हम मिथिलेश पटेल जी कहीं कि का बा अपने के क्लब के खासियत का बा, कौन ऐसा चीज बा जौना के अपने के बीरगंज के और भी क्लब से अलग बना बता। जैसे युवा लोग जैसे अभी के दुनिया में भाग दौड़ के दौरान में सबसे बड़ा चीज है कि बॉडी मेंटेनेंस करने के सकत खान पीन गड़बड़ हो गई बा। ओकरा बाद क्या कि लोग के मतलब बोले गलत समझ सोसाइटी मतलब जैसे ज़्यादा ड्रिंकिंग करता लोग ज़्यादा मतलब टाइम मतलब जिम में वर्कआउट में टाइमिंग ना देके बॉडी में फोल्ड ले होता लोग। अपने के क्लब में के तरह प्रोटीन ये सब में बेसिक फोकस बाटे आकि सिर्फ डाइट बेसिस पर अपने नेचुरल विदाउट स्टेरॉइड। हाँ, तो मेन खासियत अपने के ये बा कि अदर क्लब में जाते मात्र में लोग सप्लीमेंट पर सप्लीमेंट स्टेरॉइड आधारित बा। अपने में नेचुरल अपने के क्लब पर बा जेकर भी बॉडी बनल बा उ सब नेचुरल बाटे। एगो नया फैसिलिटी लेके एनी क्लब के कुछ संदेश और कोई के हमनी के यूट्यूब चैनल के पर देख रहा जे भी साथी सब हमनी के प्लैटिनम फिटनेस क्लब में मतलब जे भी मतलब बॉडी बिल्डिंग चाहना रखा था, जैसे बॉडी में ज़्यादा फैट बा वो आके मतलब प्लैटिनम फिटनेस क्लब में ज्वाइन करके वर्कआउट कर सकता। ओकर मतलब फैट लॉस करे के जिम्मेवारी हमनी के बा। अगर कोई नेचुरल फैट लॉस करे के चाहत है, अगर बाहर बा दूसर जगह बा वहाँ से संपर्क नहीं कर सकत तो ई अगर हमनी के वीडियो पर अगर वो मैसेज करता तो ओकरा के अपने सजेस्ट कर सकता नहीं। हाँ, आराम से कर सकते हैं यूट्यूब के मार्फत नहीं कर सकते। धन्यवाद। ई अब हमनी के बीरगंज के 70-80 गो भोजपुरी 70-80 गो भोजपुरी फिल्म के में भूमिका खेल चुकल बीरगंज के एगो प्रसिद्ध नायक से दो शब्द बात कही जा। वेलकम बा मुखलाल जी। नमस्कार, प्रणाम। हम मुखलाल प्रसाद। अपने लोग से गुजारिश बा कि भाई के आज 1K सब्सक्राइब पुगल बा और भी सपोर्ट करी। आप प्यार दुलार दी, बधाई बा। थैंक यू। अपने सब भी देख ली, सब कोई भी एक्सरसाइज कर ही रहा बटे। अपने लोग इनके भी नेचुरल बॉडी बनावे के बाद बिना सप्लीमेंट यूज करी तो क्लब ज्वाइन करी लोगिन। अगर बाहर बानी लोगिन तो ज्वाइन करी लोगिन। अगर बाहर बानी लोगिन कुछ सजेस्ट चाहिए तो हमनी के ट्रेनर मिथिलेश पटेल से यूट्यूब ये वीडियो के नीचे कमेंट करके सजेस्ट ले सकता नहीं लोगिन। अब बाकी हमनी के नेक्स्ट वीडियो हमनी के
1K के सेलिब्रेशन कर जा रहा बानी सन केक काट के। अपने लोगिन भी इंजॉय करी, अपने लोगिन के सपोर्ट, अपने लोगिन के प्यार दुलार से ही 1K हमार पुगे सकल बा। आगामी दिन में भी अपने लोगिन से अपेक्षा बा कि ऐसे ही प्यार दुलार देते रहे लोगिन, सब्सक्राइब करत रहे लोगिन, हमारे चैनल के फॉरवर्ड वीडियो के फॉरवर्ड करत रहे लोगिन, वॉच टाइम भी बढ़ावत रहे लोगिन। अपने लोगिन के प्यार के सपोर्ट के बहुत अभिलाषा बा हमरा। लो आवे के ना सब कोई आए। ए अनु साहब आई ना मुखला जी। लो सब कोई आओ ना मुखला जी तो सब कोई इथी हो गई बेटे, एक इससे खड़ा भी हो जाए जाओ वीडियो पर तानी के फोटो ना, वीडियो हो रहा बा, वीडियो हो रहा बा। बात आ जाओ ई यूट्यूब चैनल के सब कोई सब्सक्राइब करी लोगिन और सपोर्ट करी लोगिन, हमारे यूट्यूब चैनल के आगे बढ़ाई लोगिन। कौन चैनल को बताओ राज यादव, राज यादव आई हमनी के 1K के सेलिब्रेशन प्लेटिनम फिटनेस क्लब में कर रहा बानी सन। प्लेटिनम फिटनेस क्लब के ऑनर मिथिलेश पटेल जी बानी। ला ला सबै स्वादन सबैले आउनु मिथिलेश सबै सबैजना आई आई ना आई ले बा ल ठीक छ भगवान करो जे रातों रात अपने का चैनल अब मिलियन में पुगो। च्यानल मलाई च्यानलको अंकुश जैकेट वाली आओ Sanes, oi, ai, ăn đều. बाबा Ai giờ? Sanes ai giờ? हमने के प्लेटिनम क्लब में सबसे बढ़िया बॉडी बिल्डर बा, मेन बॉडी बिल्डर प्लेटिनम क्लब पे ये बा। बधाई बा हैंडसम बॉडी बिल्डर बा। केक लो कंग्रेचुलेसन फॉर 1K हमार वर्क पार्टनर या ट्रेनर दे ए आवा लोगी ना तो इतना के घर थोड़े लजी नहीं कोचिंग डे कम कर दिया ये दुलरुआ सारवन सब
मेंबर क्लब ओनर के भतीजा ए तो खाई ना होगी ये कॉफी के तरह तो ये लो हमने के तो यहाँ सेलिब्रेट कर ले सन अपने लोग इनके बहुत बहुत सपोर्ट के जरूरी बटे अपने लोग इनके ही सपोर्ट से चैनल आगे बढ़ सकी वैसे प्लीज सब्सक्राइब करी लोग हमने के आगे बढ़ाई लोग हमारे चैनल के तरह लागता क्लब में एक्सरसाइज करके एकदम सबसे सुकून क्लब में ही मिलेला हमरा। क्लब के कुछ खासियत क्लब के खासियत सब कुछ बेस्ट बा, सामान सब बेस्ट बा, इन्वायरमेंट ठीक बा, हमने के दाई ठीक बा, मिथलेश दाई, यहाँ सब मेंबर्स ठीक बाटे लोग, एगो अच्छा इन्वायरमेंट बा। दूसरे बारे में मसाला प्लेटिनम फिटनेस क्लब में अदर क्लब से का थी बाकी अलग बना होता दोसर क्लब विरोध में तो बहुत सारा क्लब बा पर दोसर क्लब से एक का अलग कैसे बना होता कौन ऐसा चीज बा? एगो तो हमने के आसपास एरिया में भाई स्पेस बहुत अच्छा बा, बेस्ट बा, उस हिसाब से सामान भी ठीक बा। स्पेस के हिसाब से तो हमने के नेपाल के दूसरो सबसे बड़का रंगशाला नारायणी रंगशाला के बगल में बा। हाँ, ओकरा बाद मेन चीज क्लब के सामान प्लस इन्वायरमेंट प्लस मेंबर्स सबके बेस्ट बा, वो सब भी मायने रखेला। एगो चीज अपने कहनी है वो हिसाब से तो लमसम हमरा लगा था कि बीरगंज के सबसे अच्छा लोकेशन प्रतिमा चौक एकदम जहाँ नारायणी रंगशाला से लेके नरसिंह भगवान के मठ जन की हमरा बुझाता है शायद कि 50 कोस के एरिया में नरसिंह भगवान के केनो मूर्ति नहीं है, कोनो मठ नहीं है, ये एगो इकलौता ही है नरसिंह भगवान के मठ बाटे। ओकरा बाद में इतना नारायणी रानी पार्क यहाँ बाटे, लोकेशन तो यहाँ मस्त बा पर वो हिसाब से डेवलप नहीं है, पर वो हिसाब से डेवलप करे में एगो नया योजना लेके मिथिलेश जी यहाँ के जो सामान बनो सब परफेक्ट, सब वेल ऑर्डर साइज एकदम ओरिजिनल, मजा भी आला, मशीन सब साफ A1 बा, मतलब फील ना होगा कि आगे लड़ना। सुननी नु अपने लोगिन भी आगे यहाँ एक्सरसाइज कर सकता नहीं या कोनो टिप्स चाहिए तो हमने के मिथिलेश जी से ऑनलाइन भी होगा, ऑनलाइन भी दे सकता है, ऑनलाइन टिप्स मिथिलेश जी ऑनलाइन टिप्स दे सकता नहीं।